दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि संपयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु प्रज्ञारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु प्रज्ञासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भ्वपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्‌जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति मय्‌जु हिरादेवी शाक्य, बौद्ध चुचुपाती, येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहाः, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातापोल, तःजाःपहः, यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मय्‌जु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार, दुपा त्वाः, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। ज्वजलपा। श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध, बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि दुर्गालक्ष्मी। दकलय् न्हापां ज्याझ्वलय् ज्ञानमाला म्ये छपु तयाच्वना, स्वयादिसँ। संपयोगो दुःखो। छकः आः स्वयेत्यल। निद्रा देवीयात वं छ्वयेमाल। दँ दँ पासापिं दथुया वल। सम्पयोगो दुक्खो। एइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु स्वयंपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। छिसं नं पञ्चशील ग्रहण यानादी धकाः भलसा कयाच्वना। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च। अथो निब्बान सम्पत्तिमिना ते समिज्झतु। यमं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं परिपुण्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। appamādena sampādetha. सम्पयोगो दुक्खो। एइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु स्वम्हपाखें द्वारपाल विमान वथुया बारे धर्मदेशना बियाबिज्याःगु दु, स्वयादिसँ। सम्पयोगो दुक्खो। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। पूजा च पूजनीयानं एतं मङ्गलमुत्तमं ति। श्रद्धेय सकल भन्तेपिं, व थें तुं अनागारिका गुरुमांपिं, थौं अष्टमी दिं खुन्हु श्री सुमंगल विहारय् उपस्थित सहभागी जुयाबिज्याःपिं झी सकल उपासक उपासिकापिं, व थें तुं नेपाल मण्डलपाखें प्रसारण जुयाच्वंगु धर्म उपदेश प्रवचन न्यनादीपिं सकल उपासक उपासिकापिं, थौंया दिनसं झी सकल उपासक उपासिकापिं श्री सुमंगल विहारय् सहभागी जुयाः उपस्थित जुयाः विभिन्न प्रकारं झीसं पुण्य कार्य सम्पन्न यानाः सिद्ध यानाः विशेष कथं थौं अष्टमी दिनसं झी सकल उपासक उपासिकापिं विहारय् बिज्यानाः सिल कयाः सिलवान, गुणवान, नैतिकवान व्यक्तिपिं जुयाः व थें तुं झीसं भगवान बुद्धयागु धर्मयागु व थें तुं संघयागु गुणयात लुमंकाः झीसं त्रिरत्न वन्दना यायेगु नाप नापं झीसं बुद्ध पुजा नं सम्पन्न याना। आः थुगु अवस्थाय् झी सकल उपासक उपासिकापिं थुगु अवस्थाय् तयार जुयाच्वंगु, तत्पर जुयाच्वंगु वसपोल शान्तिनायक भगवान बुद्धं झीत कनाबिज्याःगु उपदेश न्यनेगु लागि खः। अय्‌जुयाः उपदेश न्यनेगु अवस्थाय् थःगु चित्तयात, मनयात झीसं बसय् तयाः धर्मप्रति गौरव तयाः व थें तुं श्रद्धापूर्वक झीसं उपदेश न्यनेगु यायेमाःगु जुयाच्वन। थथे उपदेश न्यनेगु अवस्थाय् झीत धर्म उपदेश झीत बांलाक थुया नं वइ, बोध जुया वइ। व थें तुं थथे उपदेश न्यनेगु अवस्थाय् झीत धर्मया बारे ज्ञान नं दया वइगु जुयाच्वन। अय्‌जुयाः थुगु प्रकारं मनय् श्रद्धा तयाः, आस्था तयाः, गौरवपूर्वक, श्रद्धापूर्वक झीसं उपदेश न्यनेमाःगु जुयाच्वन। आः थौं छलपोलपिन्त उपदेशया सिलसिलाय् विमानवत्थु धइगु ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु द्वारपाल धइगु विमान वस्तुयात कयाः समय अनुसार छलपोलपिन्त धर्म उपदेश कनेगु मति बिचाः तयाच्वनागु जुयाच्वन। विशेषं थ्व द्वारपाल धइगु विमान वस्तु अनुसार थुके उल्लेख जुयाच्वंगु घटना झीसं स्वयावनीगु अवस्थाय् झी शान्तिनायक भगवान बुद्ध राजगृह नगरय् च्वनाबिज्याःगु अवस्थाय् छम्ह धर्मप्रति तसकं हे श्रद्धा दुम्ह, आस्था दुम्ह, व थें तुं धर्मयात यःम्ह, व थें तुं धर्मया लागि यक्व हे सेवा यानाच्वंम्ह छम्ह उपासक छम्ह दुगु जुयाच्वन। वय्‌कः उपासक तनि न्हियान्हिथं धइथें थःगु छेँय् तनि भन्तेपिं प्यम्ह तनि न्हियान्हिथं तनि भन्तेपिन्त थःगु छेँय् बिज्याकाः तनि भोजन दान बीगु तनि जिम्मा कयातःगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं न्हियान्हिथं धइथें भन्तेपिं वसपोल उपासकयागु छेँय् तनि बिज्यानाः तनि भोजन ग्रहण याः वइगु जुयाच्वन। थथे भोजन दान बरोबर धइथें तसकं श्रद्धापूर्वक तनि तुते मजुइक चाहिँ नि भोजन दान बियाच्वंगु जुयाच्वन। छन्हुया दिनय् व्यापारया सिलसिलाय् उथें तुं छुं नं छु ज्यापरे जुयाः वय्कः उपासक चाहिँ नि तापाक वनेमाःगु जुयाः चाहिँ नि थः श्रीमती ला, भद्रा धाइम्ह थः श्रीमतीयात चाहिँ नि धाइ कि आः जि छुं दिनया लागि, निन्हु स्वन्हुया लागि जि चाहिँ नि तापाक वनेमाःगु दु। अय् जुयाः भन्तेपिन्त यायेमाःगु कर्तव्य, उथें तुं भोजन ताःलाकाः भोजन दान बीगु, उथें तुं भोजन तयाबीगु ला सकतां सेवा उपस्थान चाहिँ नि छं गथे न्हापा जिं यानाच्वनागु खः, अथे हे चाहिँ नि तसकं श्रद्धा तयाः गौरवपूर्वक चाहिँ नि भोजन दान बीगु यानायंकि धकाः चाहिँ नि धाःगु जुयाच्वन। थथे धाःगु अवस्थाय् भद्रा धाइम्ह श्रीमती चाहिँ नि ज्यू धकाः चाहिँ नि जिम्मा काःगु जुयाच्वन। अले वसपोल उपासकं चाहिँ नि वने न्ह्यः चाहिँ नि मू लुखा चाहिँ नि तिनावंगु जुयाच्वन। छेँय् सुं नं मरु जुयाः चाहिँ नि उबलय् चाहिँ नि खुँतय् समस्या नं दुगु जुयाः चाहिँ नि खुँतय्पाखें विघ्न बाधा जुइ, उथें तुं जुइ धकाः चाहिँ नि उपासकं चाहिँ नि मू लुखा ला चाहिँ नि तिनाः चाहिँ नि भन्तेपिं बिज्याइगु अवस्थाय् चाहिँ नि लिउने च्वंगु लुखा चाहिँ नि चाय्काः भन्तेपिन्त चाहिँ नि भोजन याकि धकाः चाहिँ नि थथे धयावंगु जुयाच्वन। व अनुसारं भन्तेपिं चाहिँ नि भोजनया लागि बिज्याइगु अवस्थाय् चाहिँ नि मूल ध्वाखा ला, मू लुखा चाहिँ छु जुयाः चाहिँ नि बन्द जुइगु जुयाच्वन, तिनातःगु जुयाच्वन। थथे लुखा मचाःगु कारणं चाहिँ नि भन्तेपिन्सं बिचाः यात कि थौं चाहिँ नि छेँय् सुं नं मरु जुइ, अय् जुयाः चाहिँ नि भोजन चाहिँ नि तयार मजू जुइ, अय् जुयाः थथे लुखा ला तिनातल, खापा तिनातःगु जुइ धकाः चाहिँ नि भन्तेपिं व छेँय् मवंसे चाहिँ नि मेथाय् चाहिँ नि भोजन भिक्षाटन चाहिँ नि बिज्याइगु जुयाच्वन। थथे निन्हु स्वन्हु तक नं थथे बिज्याइगु अवस्थाय् भन्तेपिं चाहिँ नि थ्व खापा तिनातःगु कारणं चाहिँ नि भन्तेपिं थन भोजन दान बीगु मरु जुइ धकाः चाहिँ नि, बन्दोबस्त मरु जुइ धकाः बिचाः यानाः चाहिँ नि भन्तेपिं चाहिँ नि मेमेथाय् हे भिक्षाटन उथें तुं भोजन लागि चाहिँ नि बिज्याइगु जुयाच्वन। अले थथे निन्हु स्वन्हु धुंकाः चाहिँ नि उपासक चाहिँ नि थःगु छेँय् थ्यंका वइगु जुयाच्वन। अले थ्यंका वइगु अवस्थाय् उपासकं चाहिँ नि थः श्रीमतीके न्यनेगु जुयाच्वन ला, छं भन्तेपिन्त बांलाक भोजन चाहिँ नि ताःलाका बीके मबिया, उथें तुं बांलाक भोजन दान बियाके मबिया धकाः थथे न्यनेगु अवस्थाय् श्रीमतीं छु धाइ धाःसा कि जिं चाहिँ नि भोजन तयार यानातयागु खः, तर भन्तेपिं चाहिँ नि बिमज्याः धकाः चाहिँ नि धाःगु जुयाच्वन ला। अले छाय् बिमज्याः जुइ धकाः चाहिँ नि इमिसं बिचाः याइगु अवस्थाय् चाहिँ नि इमिसं छु थुइका काइ धाःसा कि न्ह्यःने च्वंगु लुखा चाहिँ नि बन्द जूगु कारणं चाहिँ नि भन्तेपिन्सं चाहिँ नि सुं नं मरु धयाः चाहिँ नि भन्तेपिं चाहिँ नि भोजन त बिमज्याः जुइ धकाः चाहिँ नि सीका थुइका चाहिँ नि अय्सा भन्तेपिन्त चाहिँ नि हानं चाहिँ नि भोजन बिज्याके माल धकाः चाहिँ नि मूल ध्वाखाय् ला छम्ह चाहिँ नि मनू छम्हय्सित चाहिँ नि तइगु जुयाच्वन ला। सिक्युरिटी गार्ड धकाः धाइ ला। सिक्युरिटी गार्ड उथें तुं मूल ध्वाखाय् चाहिँ नि छम्हय्सित चाहिँ नि छम्ह मनू हयाः चाहिँ नि भन्तेपिं बिज्याइगु अवस्थाय् चाहिँ नि व मूल लुखा चाय्काः चाहिँ नि भन्तेपिन्त चाहिँ नि भोजन याइथाय् बिज्याकाः उथें तुं आसनय् फ्यतुकाः विभिन्न प्रकारं यायेमाःगु कर्तव्य चाहिँ नि छं या धकाः चाहिँ नि छम्ह मनूयात चाहिँ नि छु जुइ जिम्मा बी जुयाच्वन। अले व अनुसारं चाहिँ नि व मनुखं चाहिँ नि ज्या याइम्हय्सिनं न्ह्याबलें न्हियान्हिथं धइथें भन्तेपिं बिज्याइगु अवस्थाय् मूल लुखा चाहिँ नि चाय्का बीगु जुयाच्वन। अले मूल लुखा चाय्का बीगु अवस्थाय् भन्तेपिन्त चाहिँ नि भोजन याइथाय् चाहिँ नि ब्वनायंकीगु, उथें तुं ब्वनायंके धुंकाः चाहिँ नि भन्तेपिन्त फ्यतुइत आसन मिले याना बीगु, उथें तुं अले भोजन दान बीगु अवस्थाय् चाहिँ नि थः नं वनाः चाहिँ नि भोजन दान बीगु, उथें तुं भोजन अयु तया बीगु, उगु प्रकारं चाहिँ नि भन्तेपिन्त तसकं हे श्रद्धापूर्वक चाहिँ नि भन्तेपिन्त सेवा यानाच्वंगु जुयाच्वन, उपस्थान यानाच्वंगु जुयाच्वन। व परिवारय् च्वंपिं, उथें तुं व ज्या याइम्ह, उथें तुं भन्तेपिन्सं भोजन सिधये धुंकाः चाहिँ नि बाखं कनीगु अवस्थाय्, धर्म उपदेश कनीगु अवस्थाय् थथे धर्म उपदेश नं व द्वारपालं चाहिँ नि छथाय् च्वनाः चाहिँ नि तसकं श्रद्धापूर्वक, गौरवपूर्वक, उथें तुं थःगु चित्तयात, मनयात एकचित्त एकाग्र यानाः थथे धर्म उपदेश नं न्यनेगु यानाच्वंगु जुयाच्वन। थथे परिवारय् च्वंपिं सकलें चाहिँ नि धर्मकर्म यानाः व छेँ थ्वालं परलोक जुयाः चाहिँ नि सुगति लोकय् चाहिँ नि जन्म काः वंगु जुयाच्वन। उथें तुं व द्वार दान बी धइगु अःपु मजू ला। दान बी धइगु, अय्‌जुयाः भगवान बुद्धं नं क्यना बिज्याःगु दु कि, दानं युद्धञ्च समानमाहुः ला। थथे दान बी धइगु झी युद्ध यायेगु समान जुयाच्वनी ला। आः सु नाप युद्ध याये झी? मेपिं नाप, शत्रुपिं नाप खः ला? मखु ला। झीपिं युद्ध याये सु नाप धइगु बखतय् थःगु मनय् दुगु व लोभ नाप झीपिं युद्ध याइ ला। उथें तुं द्वेष, मोह, उथें तुं क्लेश धर्म धकाः धाइ। झीके लोभ दत धाःसा झीसं दान बी फइ ला? फइ मखु ला। उथें तुं द्वेष धइगु चाहिँ नि तं पिहां वल ला। दान बी प्रति चाहिँ नि, दान काइम्ह व्यक्ति प्रति चाहिँ नि झीके द्वेष भाव दःसा, तं दःसा झीसं दान बी फइ? दान बी फइ मखु ला। उथें तुं मोह धकाः धाइ। थ्व दान बियां छुं फाइदा मरु धकाः अय् ला मिथ्या धारणा दत धाःसा झीसं चाहिँ नि दान बीगु फइ मखु जुयाच्वन। गुबलय् चाहिँ थ्व लोभ, द्वेष, मोहयात झीसं चाहिँ नि अकुशल मूल धकाः धाइ। व अकुशल मूलयात झीसं चाहिँ नि छुं भति जूसां झीसं कम याये फइ, मदय्का छ्वये फइ, उबलय् चाहिँ झीसं दान बी फइ जुयाच्वन। अय्‌जुयाः दान बीगु अवस्थाय् झीसं लोभ, द्वेष, मोहयात हटे यानाः अलोभ, अद्वेष, अमोह धइगु थ्व कुशल मूल उत्पन्न यानाः हे झीसं चाहिँ नि दान बी माःगु जुयाच्वन। थथे दान बिल धाःसा थ्व दानया प्रभावं झीपिं चाहिँ नि बांलाः थाय् जन्म काः वनेत चाहिँ नि, थ्व दान बीगु पुण्य प्रभावं चाहिँ झीपिं बांलाः थाय् जन्म काः वनेत चाहिँ नि हेतु उपकार नं जुइगु जुयाच्वन ला। अय्‌जुयाः भगवान बुद्धं नं कना बिज्याःगु दु, दानं सग्गस्स सोपानं ला। दान बीगु धइगु निर्वाणय्, स्वर्गय् वनेगु लँपु समान जुयाच्वनी ला। उथें नं झीसं दान बियातल धाःसा चाहिँ झीत लाभ जुइगु ला। झीसं दान बिया मतल धाःसा झीत लाभ जुइ ला? गुलिं गुलिं झी मनूपिं स्वयावन धाःसा चाहिँ नि गरिबपिं मनूपिं दु ला, धनीपिं मनूपिं दु। थथे गरिब व धनी जुइगु उके भेदभाव छुके कारणं दयावइ धइगु बखतय् दान बिया मतःगु कारणं ला। पूर्व संसारय् चाहिँ नि दान बिया मतःपिं चाहिँ नि गरिब जुयाः चाहिँ नि जन्म काइ जुयाच्वन। उथें तुं पूर्व संसारय् दान यानावःपिं इमित चाहिँ नि जन्म काइगु अवस्थाय् छुं नं चाहिँ नि मगाः मचाः धइगु दइ मखु ला, कमी कमजोर धइगु दइ मखु ला, नयेगु, त्वनेगु, पुनेगु, च्वनेगु ला, उथें तुं थाय् बाय् सकतां चाहिँ नि प्रशस्तं चाहिँ नि लाभ जुइगु जुयाच्वन, प्राप्त जुइगु जुयाच्वन। दान बिया मवल धाःसा झीत चाहिँ नि छथाय् नयेत हे थाकुइ ला। झीसं चाहिँ नि मागय् यानाः फ्वनाः चाहिँ नि नये मालीगु जुयाच्वन। अय्‌जुयाः दान बीगु अवस्थाय् चाहिँ नि दिन्नं सुखफलं होति ला। दान बीगु कारणं झीत सुख विपाक वयाच्वनी ला। नादिन्नं होति तं तथा। दान बिया मतल धाःसा उकिया बांलाःगु फल झीत दइ मखु। अय्‌जुयाः झीसं थथे संसारय् झीत चाहिँ नि छुं नं मगाः मचाः धायेताय् मदय्‌क उथें तुं बांलाःगु भिंगु थासय् जन्म काः वनेत चाहिँ नि थ्व दान बीगु, परित्याग यायेगु धइगु तसकं हे उपकार जुइगु जुयाच्वन। अय्‌जुयाः झीसं स्वयावनीगु अवस्थाय् वसपोल बोधिसत्वपिन्सं बुद्ध ज्ञान लाभ याना कायेगु लागि वसपोलपिन्सं न्हापालाक पुरे याना बिज्याःगु पारमिता छु खः? दान पारमिता ला। दान पारमिता स्वंगू प्रकारं वसपोलपिन्सं पूर्ण याना बिज्याइ ला। दान पारमी, दान उपपारमी, उथें तुं दान परमत्थ पारमी धकाः नि स्वंगू प्रकारं चाहिँ नि पूर्ण याना बिज्याइगु जुयाच्वन। अय्‌जुयाः 10 पुण्य क्रियालय् नं न्हापांगु पुण्य क्रिया छु खः? दान पारमी, दान खः। उथें तुं त्रिविध पुण्य क्रिया धकाः दु ला। उकी नं न्हापांगु पुण्य क्रिया छु खः? दान ला। उथें तुं संग्रह वस्तु धकाः दु ला। प्यंगू प्रकारया संग्रह वस्तु ला। उकी नं न्हापांगु पुण्य संग्रह वस्तु छु खः धइगु बखतय् दान हे खः। उथें तुं 10 राजधर्म धकाः दु। उथें तुं 10 पारमिता धकाः दु ला। हरेक अवस्थाय् स्वयावन धाःसा दान हे छु जुयाच्वन, मुख्य जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः चाहिँ नि थथे दान बीगु धइगु तसकं हे महत्त्वपूर्ण जुयाच्वनी। उथें तुं दान ब्यूलिसे झीगु मनय् दुगु लोभयात झीसं चाहिँ नि मदय्‌का छ्वये फइ। उथें तुं चाहिँ नि कन्जुस स्वभावयात झीसं चाहिँ नि मदय्‌का छ्वये फइ ला। उथें तुं दान बीगु अवस्थाय् चाहिँ नि झीगु मन तसकं खुसी जुयाच्वनी ला। झीसं सुं छम्हय्‌सित दान बियातल धाःसा, ग्वाहालि यानातल धाःसा, उपकार यानातल धाःसा, सहयोग यानातल धाःसा, व लुमना वइगु अवस्थाय् मन खुसी जुइ कि मजुइ? मन खुसी जुइ ला। हरेक अवस्थाय्, लुमना वइगु हरेक अवस्थाय् हे झीगु मनयात चाहिँ नि खुसी याये फइगु खः। अय्‌जुयाः थुगु प्रकारं थथे परित्याग चेतना दयेकेगु धइगु तसकं हे ज्यूगु जुयाच्वन। उथें तुं थथे दान बी धइगु बानी मरुपिन्त चाहिँ तसकं थाकुइ ला। उथें तुं बानी दुपिन्त चाहिँ अःपुइ ला। उगु प्रकारं झीसं स्वयावन धाःसा झीसं न्यनातयागु एकसाधक ब्राह्मण ला। एकसाधक ब्राह्मणं चाहिँ नि दान बीगु अवस्थाय् ला थःके छगू जक गाचा दुगु जुयाच्वन ला, थःत न्ययेत। अय्‌जुयाः चाहिँ नि थथे भगवान बुद्धया उपदेश न्यनीगु अवस्थाय् चाहिँ नि व एकसार धाइम्ह ब्राह्मणयात चाहिँ मनय् छु चित्त उत्पन्न जुइ धाइगु बखतय् परित्याग चेतना चाहिँ उत्पन्न जुइगु जुयाच्वन। अले परित्याग चेतना उत्पन्न जुइगु अवस्थाय् चाहिँ थ्व गाचा चाहिँ जिं भगवान बुद्धयात दान बिल धाःसा जितः चाहिँ न्ययेत दइ मखु धकाः चाहिँ मनय् चाहिँ छु जुयाच्वन, द्वन्द्व उत्पन्न जूगु जुयाच्वन ला, दान ब्यू ला मब्यू ला का ला। आः गुलिं न्ह्यः झीत नं अथे जुइ मखु, जुइ होला। उगु अवस्थाय् चाहिँ थथे दान ब्यू ला मब्यू ला जुयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ उले उगु अवस्थाय् चाहिँ व एकसार धाइम्ह ब्राह्मणं चाहिँ थःगु मनय् तःधंगु श्रद्धा तयाः चाहिँ न्ह्याथनासं जिं दान बिया ब्यू धकाः चाहिँ थः लोभयात चाहिँ त्याकाः ला, लोभयात बुकाः चाहिँ श्रद्धापूर्वक चाहिँ भगवान बुद्धयात दान ब्यूगु जुयाच्वन ला, थःके दुगु गाचा। अले दान ब्यूगु अवस्थाय् चाहिँ तसकं हे खुसी जुइगु जुयाच्वन, हर्ष जुइगु जुयाच्वन ला। अनुसारं स्वयावन धाःसा दान ब्यूगु अवस्थाय् चाहिँ झीत उयुगु स्वभाव नं दयावइगु जुयाच्वन। दान ब्यू ला मब्यू ला धइगु उयु भाव नं दयावइगु जुयाच्वन। तर झीसं लोभयात हटे यानाः झीसं दान बी फल धाःसा उके फल चाहिँ नि झीत दयाच्वनीगु जुयाच्वन। उथें उके फल धइगु थुगु जन्मय् नं दयाच्वनी ला। थुगु जन्मय् नं उके फल वयाच्वनी। उथें तुं झीपिं न्ह्याथाय् जन्म काः वंसां नं गथे झी किचःप्वाः ल्यूल्यू वइ थें तुं थःम्हं यानातःगु पुण्य फल चाहिँ नि झीत दयाच्वनी। गथे कि झीसं चाहिँ नि सिमा छगू पीगु अवस्थाय् ला, पुसा छगू पीगु अवस्थाय् झीत फल यक्व दु कि मरु? फल यक्व दु ला। अय्‌जुयाः झीसं छुं नं छुं झीसं चाहिँ नि श्रद्धापूर्वक झीसं चाहिँ नि पुसा पीगु अवस्थाय्, परित्याग याइगु अवस्थाय् चाहिँ नि उके फल धइगु झीसं यक्व यक्व दइगु जुयाच्वन। अय्‌जुयाः थुगु प्रकारं थथे दान यायेगु धइगु नं बांलाःथाय् भिंथाय् जन्म काः वनेत हेतु जुइगु, उपकार जुइगु पुण्य क्रिया जुयाच्वन। उथें तुं मेगु पुण्य क्रिया छु धाइगु बखतय् शील ला। शील धइगु छु खः? शील धइगु झीसं पालन यायेमाःगु नियम धकाः धाइ ला। झीसं न्हाचः छलपोलपिन्सं न्हाचः पञ्चशील कयाः बिज्यात। व पञ्चशीलयात झीसं बांलाक पालन याइगु अवस्थाय् नं झीत थ्व शीलया प्रभावं झीपिं गन जन्म काः वने फइ? सुगति लोकय् ला, देवलोकय् नं जन्म काः वने फइगु जुयाच्वन। उथें तुं शील धइगु झीगु व्यवहारयात, आचरणयात बांलाक यंकेगु। उथें तुं थःगु बोली वचन बांलाक यंकेगु, उथें तुं थःगु ज्या बांलाक यंकेगुयात शील धकाः धाइ। भगवान बुद्धया भाषां धयागु खःसा, काय वाचानां समोदानं शीलं ला, थःगु शरीरयात संयमित यायेगु, उथें तुं वचनयात संयम यायेगु ला। थःगु शरीरं जुइगु विभिन्न प्रकारया पाप कर्म दयाच्वनी ला, व पाप कर्म झीपिं मुक्त जुइगु। शरीरं जुइगु पाप कर्म छु खः? प्राणी हिंसा जुइफु, उथें तुं खुया कायेगु, उथें तुं व्यभिचार जीवन हनेगु, थुगु प्रकारं ला, शरीरद्वारा जुइगु पाप कर्म झीपिं मुक्त जुइगु, हिंसा पीडा नं मुक्त जुइगु, उथें तुं खुया कायेगु, लुटे याना कायेगु ला, अयोलिं झीपिं मुक्त जुइगु, उथें तुं व्यभिचार जीवनं झीपिं मुक्त जुइगु। थुगु प्रकारं थ्व शरीरं जुइगु चाहिँ नि दोषं झीपिं मुक्त जुइगु। उथें तुं झीसं चाहिँ वचनयात नं झीसं संयम यायेगु ला। वचनं झीसं विभिन्न प्रकारया गल्ती जुइ हला। ब्वः बीगु ला, उथें तुं फरुस वचन, उथें तुं मखु खँ ल्हायेगु, उथें तुं चुक्लि खँ ल्हायेगु, ममाः मरुगु खँ ल्हायेगु, थ्व छुकिं जुइगु खः? पाप कर्म, वचनं जुइगु पाप कर्म खः ला। अय्‌जुयाः चाहिँ नि झीसं खँ ल्हाइगु अवस्थाय् नि होश तयाः झीसं बिचाः यानाः थःत नं सकसित नं भिंगु कथं झीसं वचन खँ ल्हायेगु ला। प्रिय वचन खँ ल्हायेगु, उथें तुं सत्य वचन खँ ल्हायेगु, उथें तुं चाहिँ नि फरुस वचन खँ मल्हायेगु ला। झीसं चाहिँ नि सकसित नं यःगु, प्रिय जूगु वचन झीसं उगु खँ ल्हायेगु, उथें तुं ममाः मरुगु मखु कि माःगु वचन झीसं खँ ल्हायेगु ला। थुगु प्रकारं झीसं वचनयात संयम यायेगु, थ्व काय वाकयात ला, थ्व संयमित यायेगु, थुकियात छु धाइ? शील धकाः धाइ ला। विशेषं शील स्वयावन धाःसा विभिन्न प्रकारया शील दु ला। पञ्चशील, अष्टशील, दशशील ला, उथें तुं उपसम्पदा शील धकाः विभिन्न प्रकारया शील दु। अय्‌जुयाः झीसं दैनिक जीवनय् झीसं पालन यायेमाःगु छु खः? व पञ्चशील झीसं पालन यायेगु, उथें तुं विशेष विशेष अवस्थाय् अष्टमी जुइगु, पुन्हि, उथें तुं अमाइ, अयो विशेष दिनय् झीसं चाहिँ अष्टशील पालन यायेगु, उथें तुं आजीव अष्टमक शील धकाः दु ला, अयो शीलयात झीसं आचरण यानागु, पालन यानागु, थुगु प्रकारं झीपिं शीलवान, गुणवान, नैतिकवान, चरित्रवान, उथें तुं भिंपिं व्यक्तिपिं जुइगु अवस्थाय्, थ्व भिंपिं व्यक्तिपिं जूगु कारणं यानाः, शीलं गुणं सम्पन्न जूगु कारणं यानाः चाहिँ झीपिं मदयावनीगु अवस्थाय्, मृत्यु जुयावनीगु अवस्थाय् चाहिँ झीपिं थःम्हं व शीलयात झीसं स्मरण याये फत धाःसा, लुमंके फत धाःसा, थ्व हे पुण्यं झीपिं दुर्गतिइ झीपिं जन्म काःवनी मखु ला। दुर्गति धइगु नरक, प्रेत, तिर्यक, असुर ला। अयो अपाय दुर्गतिइ चाहिँ झीपिं जन्म काःवनी मखु, झीपिं चाहिँ नि थ्व शीलया प्रभावं झीसं शील पालन यानातःगु कारणं चाहिँ नि झीपिं मृत्यु धुंकाः चाहिँ नि सुगति लोकय् बांलाःथाय् जन्म काःवनी। अले झीसं शीलयात स्यंकातल धाःसा, शील पालन मयात धाःसा गन जन्म काःवनी? मखुथाय् ला, मखुथाय्, मभिंथाय्, दुर्गति, अपाय भूमि, अयोथाय् चाहिँ नि जन्म काःवनीगु जुयाच्वन। अय्‌जुया थ्व शील पालन यायेगु धइगु नं छगू प्रकारं भिंथाय् जन्म कायेत चाहिँ नि ग्वाहालि जुइगु पुण्य कार्य जुयाच्वन। अय्‌जुया थ्व पुण्य कार्य नं झीसं सम्पन्न यायेमाःगु जुयाच्वन। उथें तुं झीसं आः सम्पन्न नं शील झीसं नं कया नं च्वनागु व शीलयात झीसं पालन नं यानायंकेमाःगु जुयाच्वन। गथे कि भगवान बुद्धं उपमा बियाच्वंगु अनुसार, गथे कि मिखा छगू जक खंम्हेस्यां चाहिँ नि व मिखायात रक्षा याइ थें ला, व अनुसारं झीसं शीलयात रक्षा यायेमाःगु जुयाच्वन। उगु प्रकारं झीपिं शीलवान गुणवान जुयावन धाःसा उकिया पुण्य प्रभावं झीपिं देवलोकय् चाहिँ नि जन्म काःवनेत ग्वाहालि जुइगु जुयाच्वन। उथें तुं भावना ला, मेगु पुण्य क्रिया छु खः? भावना धकाः धाःगु ला। भावना धइगु छु खः? भावना धइगु चाहिँ झीसं झीगु मनयात विकास यायेगु ला, झीगु मनयात वृद्धि यायेगु, उथें तुं उखें थुखें वनीगु मनयात झीसं बसय् तयेगु। आः झीगु मन स्वयावन धाःसा थासय् दु कि मरु? आः छलपोलपिं बाखं न्यनाच्वंसां नं ला, मन गन गन स्यनाच्वनी? मन चाहिँ नि चाचाःबुलाच्वनी ला। उथें तुं झीगु मनय् बांलाः बिचाः वइ कि बांमलाः बिचाः वइ? अप्वः यानाः? बांमलाः होला। झीसं चाहिँ नि, झीसं चित्तयात चाहिँ नि भिंगु लँपुइ छ्वया मतल धाःसा, भिंगु ध्यानय् झीसं अभ्यास मयात धाःसा, झीगु मनय् चाहिँ नि म्वाःमदुगु बिचाः वयाच्वनी ला। उथें तुं मेपिन्त दुःख बीगु, उथें तुं क्रोध भाव ला, अयो अयो मभिंगु बिचाः चाहिँ नि वयाच्वनीगु जुयाच्वन। अय्‌जुया थथे मनय् वइगु क्लेशयात हटे याना छ्वयेत, उथें तुं चित्त शुद्ध यायेगु लागि, चित्त विकास यायेगु लागि, उथें तुं झीसं चाहिँ नि सत्य धर्म ज्ञान ला थुइका सीका बुझे याना कायेत ध्यान धयागु मदय्‌कं मगाः ला। अय्‌जुया झीसं थुगु प्रकारं झीसं समथ कथं नं झीसं ध्यान च्वने ज्यू, उथें तुं विपश्यना नं कथं झीसं चाहिँ नि ध्यान च्वने ज्यू ला। विशेषं आः झीसं यक्व न्यनातयागु ध्यान छु छु खः? आनापानसति ध्यान दु, उथें तुं मैत्री भावना ला, उथें तुं बुद्धानुसति भावना ला, उगु प्रकारं ला झीसं चाहिँ नि ध्यान च्वनीगु अवस्थाय् चाहिँ नि झीगु मन चाहिँ नि शुद्ध जुयावनी। विशेषं झीसं मैत्री ध्यान च्वनीगु अवस्थाय् चाहिँ नि यक्व यक्व पुण्य लाभ जुइ हला। झीसं एकछिन जक झीसं चाहिँ मैत्री ध्यान च्वने फत धाःसा उकिया पुण्य चाहिँ नि थुलि उलि धकाः झीसं धयां धाये फइ मखु ला। अनन्त प्रमाण चाहिँ नि पुण्य चाहिँ नि लाभ जुइगु जुयाच्वन। अय्‌जुया झीसं दैनिक जीवनय् 1 मिनेट जूसां नं ला, 5 मिनेट जूसां नं, आधा घण्टा जूसां नं झीसं ध्यान च्वने फत धाःसा यक्व यक्व पुण्य चाहिँ नि दयावइगु जुयाच्वन। पुण्य चाहिँ नि गथे कि गंगा ला, गंगा चाहिँ नि छु जुयावनी, बगे जुयावं थें तुं झीगु मनय् चाहिँ नि पुण्य धारा चाहिँ नि बगे जुयावइगु जुयाच्वन ला। उलि तक चाहिँ नि प्रभावशाली खः थथे ध्यान च्वनीगु ला। दान ब्यूसां नं पुण्य अप्वः दइ हला। उथें शील पालन याःसां नं अप्वः पुण्य दइ। छु याइगु अवस्थाय्? ध्यान च्वनीगु अवस्थाय् हला। अय्‌जुया चाहिँ नि थुगु प्रकारं ध्यान च्वनीगु धइगु यक्व यक्व हे पुण्य लाभ जुइगु जुयाच्वन। उथें तुं झीपिं ध्यान चित्तं झीपिं मदयावन धाःसा गन जन्म काःवनी? ब्रह्मलोकय् जन्म काःवनी ला। आः जिमि ध्यान च्वंच्वं चाहिँ नि झीगु मन शुद्ध यानाच्वं, झी ध्यान चित्तं ला मदयावन धाःसा, मृत्यु जुयावन धाःसा ब्रह्मलोकय् नं झीपिं चाहिँ नि जन्म काःवनीगु जुयाच्वन। उगु प्रकारं चाहिँ नि थ्व ध्यान च्वनीगु धइगु झीगु लागि तसकं हे झीगु जीवन, थुगु जीवन कल्याणकारी यानायंकेत, उथें तुं परलोक जीवन सुखमय यानायंकेत चाहिँ नि थ्व ध्यान अभ्यास नि तसकं हे ग्वाहालि जुइगु जुयाच्वन। अय्‌जुया थ्व नं छगू प्रकारया छु खः, 10 पुण्यक्रिया मध्ये तेस्रो नम्बरय् लाःगु पुण्यक्रिया ला। उथें तुं मेगु पुण्यक्रिया छु ला बखतय् वेय्यावच्च धकाः धाइ ला। वेय्यावच्च धइगु नि गण्यमान्य व्यक्तिपिन्त झीसं पुजा सत्कार यायेगु, मानय् याये बहःपिन्त, पुजा याये बहःपिन्त, हनेबने याये बहःपिन्त, मान सम्मान याये बहःपिन्त झीसं पुजा सत्कार यायेगु, थ्व नं छगू प्रकारया पुण्य ला। पुण्य खः कि मखु? छलपोलपिसं त्रिरत्नयात छलपोलपिसं चाहिँ नि वन्दना यानाच्वनी ला, बुद्ध पुजा यानाच्वनी, थथे बुद्ध पुजा याये धइगु छु खः? झीसं चाहिँ नि पुजा याये बहःम्हय्‌सित पुजा यायेगु ला, सम्मान याये बहःम्हय्‌सित सम्मान यायेगु, व थें तुं शीलं, गुणं, प्रज्ञानं ला, च्वय् लाःपिन्त झीसं चाहिँ नि मानय् यायेगु, हनेबहने यायेगु धइगु, थ्व चाहिँ नि छु खः धइगु बखतय् वेय्यावच्च ला, झीसं चाहिँ नि थुकिं नं यक्व यक्व हे पुण्य लाइ ला। व थें तुं अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो धकाः गाथालय् क्यना बिज्याःगु दु कि, थथे पुजा याये बहःपिन्त, मानय् याये बहःपिन्त, थथे पुजा याइगु अवस्थाय्, वन्दना याइगु अवस्थाय्, नमस्कार याइगु अवस्थाय् झीत चाहिँ नि फल प्राप्त जुइ हला। आयु, वर्ण, सुख, बल, प्रज्ञा धइगु थज्याःगु चाहिँ नि फलत झीसं लाभ याना काये फइगु जुयाच्वन। व थें तुं झीगु मनय् दुगु व मान छु जुयावनी? कम जुयावनी ला। आः झीके मान दःसा, अभिमान दःसा झीसं मेपिन्त पुजा याये फइ ला? जि सुस्यां चाहिँ नि कम मजू धकाः यो भाव दत धाःसा झीसं चाहिँ सुयातं नं हनेबहने याये फइ मखु। अय्‌जुयाः झीसं त्रिरत्नया प्रति झीसं आस्था श्रद्धा दय्‌काः झीसं चाहिँ नि हनेबहने यायेगु ला। व थें झीसं मांबौपिन्त हनेबहने यायेगु, व थें तुं गुरुपिन्त ला, व थें तुं थःस्यां बैसं च्वय् लाःपिन्त हनेबहने यायेगु, मान सम्मान यायेगु धइगु थ्व नं छगू प्रकारया पुण्य ला, पुण्य कार्य खः। अय्‌जुयाः थथे थुगु प्रकारं पुण्य कार्य याइगु अवस्थाय् थुकिया पुण्यं झीपिं बांलाःथाय् जन्म काःवनेत नं हेतु जुइ ला। व थें तुं मंगलसूत्रय् नं भगवान बुद्धं कनाबिज्याःगु अनुसारं पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमं ला। हनेबहःपिन्त, व थें तुं पुजा याये बहःपिन्त पुजा यायेगु धइगु मंगल कारण ला, झीगु जीवन मंगल यानायंकेगु लागि, व थें तुं अभिवृद्धि यानायंकेगु लागि, विकास यानायंकेगु लागि, उन्नति वृद्धि यायेगु लागि अथे हेतु कारक जुयाच्वनी। अय्‌जुयाः थुगु प्रकारं झीसं चाहिँ नि हनेबहने बहःपिन्त चाहिँ नि हनेबहने यायेगु थ्व नं छगू प्रकारया पुण्य कार्य खः धकाः भगवान बुद्धं चाहिँ नि क्यनाबिज्याःगु जुयाच्वन। व थें तुं अपचायन धकाः दु ला। अपचायन धइगु चाहिँ नि झीसं सेवा यायेगु ला। न्हाचः चाहिँ नि थःस्यां तःधिपिन्त, शीलवान गुणवानपिन्त ला, शीलं गुणं च्वय् च्वंपिन्त झीसं चाहिँ हनेबहने यायेगु खःसा, अपचायन धइगु झीसं सेवा यायेगु ला, उपकार यायेगु, ग्वाहालि यायेगु, सहयोग यायेगु ला। न्हाचः द्वारपाल विमानवस्तु अनुसारं स्वयावन धाःसा, व द्वारपाल धइम्ह देवता नं ला, मनुष्य लोकय् च्वनाच्वंगु अवस्थाय् वं छु याः? सेवा याः ला। भन्तेपिन्त चाहिँ नि, संघयात चाहिँ नि वं तसकं गौरवपूर्वक, श्रद्धापूर्वक चाहिँ नि सेवा याःगु कारणं उकिया प्रभावं बांलाःथाय् जन्म काःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः थथे सेवा यायेगु धइगु नं तःधंगु हे पुण्य ला। झीसं दुःखी जुयाच्वंपिन्त ग्वाहालि यायेगु, व थें रोगीपिन्त झीसं सेवा यायेगु, व थें तुं मांबौपिन्त सेवा यायेगु, व थें तुं थःस्यां तःधिपिं दाजुपिन्त, ततापिन्त झीसं चाहिँ नि सेवा यायेगु धइगु थ्व चाहिँ नि चानचुन मखु ला। थ्व चाहिँ यक्व यक्व हे झीत पुण्य लाइगु ला। अय्‌जुयाः चाहिँ थुगु प्रकारं झीसं चाहिँ नि सेवा यायेगु धइगु नं तःधंगु हे पुण्य ला। सेवा यायेत झीके छु दयेमाः? मैत्री भाव दयेमाः कि म्वाः? मैत्री भाव दयेमाः, व थें तुं करुणा भाव, करुणा चित्त दःसा चाहिँ झीसं सेवा याइ नि ला। बिरामीत सेवा यायेत झीके मैत्री भाव हे मदु धाःसा, व थें तुं करुणा भाव हे मदु धाःसा झीसं सेवा याइ ला? सेवा याइ मखु ला। अय्‌जुयाः चाहिँ नि सेवा यायेगु ला, बिरामीपिन्त सेवा यायेगु विषयसं स्वयावन धाःसा तःधंगु हे पुण्य। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु दु कि यो गिलानं उपट्ठेति सो मां उपट्ठेति ला। सुनां चाहिँ नि बिरामीपिन्त चाहिँ नि सेवा याइ, वं चाहिँ नि भगवान बुद्धयात सेवा याःगु समान जुयाच्वनी ला। व थें तुं भगवान बुद्धं नं विभिन्न अवस्थाय् चाहिँ नि बिरामी सेवा यानाबिज्याःगु छलपोलपिन्सं न्यनातयागु दु ला। झी तिस्स भन्ते चाहिँ नि बिरामी जुयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ नि छु जुल? भगवान बुद्धं थःगु ल्हातं हे थथे बिरामी जुयाच्वंम्ह भन्तेयात चाहिँ नि सेवा याःगु झीसं व न्यनातयागु दु। व थें तुं व फोटोस नं झीसं खनातयागु दु ला। अय्‌जुयाः अनुसारं सेवा यायेगु धइगु नं तःधंगु हे पुण्य जुइगु, पुण्य खः। अय्‌जुयाः पुण्य झीसं लाभ याना काये फइ। व थें तुं मेगु पुण्य कार्य छु धइगु बखतय् पत्तिदान ला। पत्तिदान धइगु चाहिँ नि झीसं पुण्य इनाबीगु। झीसं पुण्य कार्य सम्पन्न याये धुंकाः झीसं अन्तिमय् झीसं छु याइ? पुण्यानुमोदन धकाः धाइ ला। पत्तिदान धइगु थःम्हं याःगु पुण्य चाहिँ झीसं इनाबीगु, थ्व नं छगू प्रकारया पुण्य खः ला। पुण्य धइगु झीसं गुलि गुलि झन इनाबियाः चाहिँ झन बढे जुया वयाच्वनी ला। मेमेगु झीसं गुलि झीसं बी छु जुयावनी? माइनस जुयावनी ला। तर पुण्य धइगु झीसं गुलि गुलि चाहिँ बियाच्वनी, झन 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 चाहिँ बढे जुयावइगु नं जुयाच्वन। अय्‌जुया पुण्य दान बीगु धइगु नं थन छगू प्रकारया दान ला। अय्‌जुया झीसं पुण्य बीगु अवस्थाय् झीसं ल्वः मस्यासें झीसं चाहिँ नि पुण्य बीमाः ला। झीसं छुं नं छुं बांलाःगु पुण्य कार्य याइगु अवस्थाय्, अथे तुं झीसं शील पालन याइगु अवस्थाय्, ध्यान च्वनीगु अवस्थाय् ला, अथे तुं दान बीगु अवस्थाय् झीके पुण्य ब्वलना वइ। व पुण्य झीसं सुइत सुइत बी ज्यू? सकसितं नं बी ज्यू ला। झीसं गाथा ब्वना बिन ला, इदं नो ञातीनं होतु धकाः झीसं मदयावःपिन्त नं पुण्य बी ज्यू ला। विशेषं मदयावःपिन्त थथे पुण्य त्वःता बीगु अवस्थाय् मदयावःपिं चाहिँ पुण्य अपेक्षा यानाच्वन धाःसा झीसं ब्यूगु पुण्य इमित लाभ जुइगु जुयाः ला। थथे पुण्य लाभ जुयाः इपिं चाहिँ नि सुखित मुदित जुइगु जुयाच्वन। अथे तुं दुःखं तरे जुइत थ्व मदयावःपिन्त ग्वाहालि याये फइगु छुकिं धइगु बखतय् पुण्यद्वारां झीसं चाहिँ नि ग्वाहालि याये फुगु जुयाच्वन। अथे झीसं देवतापिन्त नं पुण्य बी ला। सब्बे देवा अनुमोदन्तु धयाः धाइ नि झीसं ला। सकल देवतापिन्त नं झीसं पुण्य झीसं बियाच्वनी ला। देवतापिन्सं अपेक्षा याइ धइगु हे चाहिँ नि मेमेगु पुजा मखु ला। मेमेगु पुजा चाहिँ नि देवतापिन्सं उलि अपेक्षा याइ मखु ला। देवतापिन्सं अपेक्षा याइ धइगु हे देवपिन्त यः धइगु छु खः धइगु बखतय् छु यः? पुण्य यः ला। गुलिं गुलिं देवतापिं चाहिँ नि झीसं पुण्य याइगु अवस्थाय् इमिसं स्वयाच्वनी ला। देवतापिन्सं थथे झीसं मनूतय्सं पुण्य याइगु अवस्थाय् इमिसं स्वयाच्वनीगु अवस्थाय् इपिं तसकं लय्ताइ, खुसी जुइ ला। लय्तानाः खुसी जुयाः चाहिँ नि इमित उकिं चाहिँ नि इमित पुण्य झन झन इमित बढे जुयावइ ला। झीगु पुण्य खनीगु अवस्थाय् इपिं लय्ताइ, लय्ताइगु अवस्थाय् इमिगु पुण्य झन वृद्धि जुयावनी, विकास जुयावनी। अथे तुं झीसं गुलि झीसं देवतापिन्त झीसं पुण्य इना बियाच्वनी ला, पुण्य दान यानाच्वनी, उलि झन देवतापिन्सं झीत छु याइ? रक्षा याइ ला। गथे कि मांनं थः याकः काय्‌यात गुलि रक्षा याइ ला, अथे गुलि चाहिँ नि दया माया यानाच्वनी खः। व अनुसारं झीसं देवतापिन्त पुण्य बीगु अवस्थाय् उगु प्रकारं देवतापिन्सं झीत रक्षा नं यानाच्वनी ला। छुं नं छुं जुइगु अवस्थाय् दोष अयो, अथे तुं विघ्न बाधा वइगु अवस्थाय् अयो विघ्न बाधां झीपिं चाहिँ नि बचय् नं जुइ फइ। देवतापिन्सं चाहिँ नि थः मांनं थः काय्‌यात रक्षा याइ थें तुं देवतापिन्सं नं झीत रक्षा याइगु जुयाच्वन। थथे पुण्य दान बीगु अवस्थाय् उगु प्रकारं स्वयावनीगु अवस्थाय् थथे झीसं देवतापिन्त नं पुण्य बी ज्यू। अथे तुं पुण्य अपेक्षा यानाच्वंपिं झीसं सकसितं नं पुण्य ब्यू ला। सब्बे सत्ता अनुमोदन्तु धकाः झीसं पुण्य बीगु अवस्थाय् चाहिँ नि थःत नं पुण्य दयाच्वनी ला। अथे पुण्य धइगु झीसं न्ह्याबलें ब्यूसां ज्यू ला। थौं हे बीमाः, कन्हय् हे बीमाः ला, थुकुन्हु हे बीमाः धइगु मदु ला। झीसं छुं नं छुं बांलाःगु ज्या याइगु अवस्थाय् चाहिँ नि झीसं व पुण्य चाहिँ नि मदयावःपिन्त, अथे तुं देवतापिन्त, अथे तुं सकल सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ नि लाभ जुइमा धकाः झीसं कामना यानाः झीसं पुण्य त्वःताबीगु अवस्थाय् व पुण्य इमित नं लाः वनी, प्राप्त जुइ, अथे तुं झीत नं झन डबल पुण्य दयाच्वनी ला। अय्‌जुया पुण्य बी धइगु नं छगू प्रकारया दान खः ला। अय्‌जुया झीसं न्ह्यागु अवस्थाय् नं झीसं पुण्य चाहिँ नि दान बी जुयाच्वन। उकियात छु धाइ? प्रतिदान धकाः धाइ ला। थःम्हं याःगु पुण्य इनाबीगु उकियात प्रतिदान धाइ खःसा, अथे तुं पत्तानुमोदन ला। पत्तानुमोदन धइगु चाहिँ छु खः? मेपिन्सं याःगु पुण्ययात खनाः झीसं लय्ताय्केगु ला। झीसं ततःधंगु पुण्य याये मफुसां नं झीसं मेपिन्सं ततःधंगु पुण्य याइगु अवस्थाय्, खनीगु अवस्थाय्, दर्शन याइ, स्वये दइगु अवस्थाय् झीसं छु याये? साधु साधु धाये मात्रं हे उकिया पुण्य चाहिँ झीत लाभ जुइगु जुयाच्वन। अय्‌जुया झीसं कठिन पुण्य कार्य याइगु अवस्थाय् नं, अथे तुं अष्टपरिष्कार विभिन्न प्रकारया ततःधंगु पुण्य कर्म याइगु अवस्थाय् थःम्हं याये मफुसां नं मेपिन्सं याःगु खनाः स्वयाः झीगु मन प्रसन्न यानाः साधुकार बी मात्रं हे व गुलि चाहिँ नि पुण्य चाहिँ नि लाभ जुइगु जुयाच्वन। अय्‌जुया उगु प्रकारं मेपिन्सं छुं नं छुं पुण्य कार्य याःगुयात स्वयाः झीसं मनयात प्रसन्न यायेगु धइगु हे पत्तानुमोदन ला। मेपिन्सं याःगु पुण्ययात झीसं चाहिँ नि स्वीकार यायेगु ला। अथे तुं झीसं थथे थथे पुण्य हानं यानावने फयेमा धकाः झीसं आशीर्वाद यानाच्वनीगु, अथे तुं सुभाय् बियाच्वनीगु, थुगु प्रकारं झीसं मतिइ तइगु अवस्थाय् हे झीत छु जुइ? पुण्य लाभ जुइ ला। अय्‌जुया पुण्य याये अःपुके थाकु? अःपु ला। सःसा, स्यूसा, ज्ञान दःसा पुण्य याये नं अःपु ला। मस्यूसा धाःसा झन थाकु ला झीत। अय्‌जुया थुगु प्रकारं झीसं पत्तानुमोदन ला, झीसं चाहिँ नि मेपिसं याःगु पुण्ययात खंकाः झीसं मनयात लय्ताय्केगु अवस्थाय् नं झीत पुण्य लाभ जुयाच्वनी। व थें तुं धम्मश्रवण ला, धम्मश्रवण धाइ छकः। उपदेश न्यनीगु ला, बाखं न्यनीगु नं पुण्य लाभ जुइ कि मजुइ? जुइ ला। उपदेश न्यनीगु अवस्थाय् छु जुइ? झीगु मन छथाय् लानाच्वनी ला, झीगु मन चाहिँ नि उखें थुखें वनी मखु ला। व थें तुं झीगु मनय् चाहिँ नि ममाः मरुगु बिचाः वइ मखु ला। रिस, व थें लोभ, द्वेष, अयो धयो। बाखं न्यनीगु घटे जुइ कि बढे जुइ? घटे जुइ ला, कम जुइ ला। चित्त शुद्ध जुइगु धइगु हे थथे बाखं न्यंलिसे झीत धर्मया ज्ञान दयावइ ला। व थें तुं धर्मप्रति छु दयावइ, झीके श्रद्धा दयावइ ला। व थें तुं गुगु प्रकारं धर्म यायेमाः धइगु ज्ञान झीत दयावइ। अय्‌जुया थुगु प्रकारं झीगु धर्म उपदेश न्यनी धइगु नं छगू प्रकारं छु खः? पुण्य खः ला। आः धर्म उपदेश न्यनेत झीसं समय बीमाः कि म्वाः? समय बीमाः ला। आः झीसं छेँय् च्वनाच्वन धाःसा झीसं यक्व ज्या दु ला। तर झीसं चाहिँ नि धर्म उपदेश न्यनेगु लागि चाहिँ नि झीसं व समय दान बियाच्वनागु खः ला। व नं छगू प्रकारया दान खः ला। अय्‌जुया थथे उपदेश न्यनीगु अवस्थाय् नं, धर्म उपदेश बाखं न्यनीगु अवस्थाय् नं झीत यक्व यक्व हे पुण्य चाहिँ नि लाभ जुइगु जुयाच्वन। व थें तुं उलेनि अवस्थाय् भगवान बुद्धं धर्म उपदेश याःगु कारणं चाहिँ नि यक्व ला, मनूत देवतापिं चाहिँ नि दुःखं तरे जुयावन ला। अय्‌जुया थथे उपदेश न्यनीगु अवस्थाय् झीके चाहिँ नि ज्ञान नं झीसं चाहिँ नि लाभ याना काये फइ ला, मार्गफल नं झीसं चाहिँ नि लाभ याना काये फइगु जुयाच्वन। अय्‌जुया थुगु प्रकारं उपदेश न्यनीगु धइगु नं तःधंगु हे पुण्य जुयाच्वन। व थें तुं धम्मदेशना ला, धम्मदेशना धइगु छु खः? बाखं कनीगु ला। बाखं कनेत ला धर्म उपदेश कनेत धर्मया ज्ञान दयेमाः कि म्वाः? माः ला। धर्मया ज्ञान मन्त धाःसा कने फइ ला? कने फइ मखु ला, थाकुइ ला। अय्‌जुया चाहिँ थःम्हं न्यनातइगु ला, धर्म देशना यायेगु धइगु नं तःधंगु हे पुण्य ला। सब्बदानं धम्मदानं जिनाति धकाः झीसं न्यनातयागु दु कि मदु? दान मध्ये तःधंगु दान छु खः? धर्मदान ला। धर्मदान बी धइगु चाहिँ अमृत दान ब्यू थें समान जुयाच्वन ला। थ्व उपदेश न्यनाः चाहिँ मभिं लँपुइ वनाच्वंपिं व्यक्तिपिं छु जुइ? सुमार्गय् कायेगु लागि चाहिँ थ्व धर्म उपदेश ग्वाहालि जुइ ला। व थें तुं चाहिँ नि धर्म उपदेश कनीगु अवस्थाय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि तसकं मैत्रीपूर्वक, करुणापूर्वक व थें तुं सकसितं नं कल्याण जुइमा धकाः झीसं उगु प्रकारं झीसं उपदेश नं कनेमाःगु जुयाच्वन ला। उगु प्रकारं झीसं धर्म देशना यायेगु धइगु, धर्म बाखं कनेगु धइगु नं छु खः? पुण्य ला। बाखं कनीगु अवस्थाय् मेमेगु बिचाः तयाः बाखं कन धाःसा छु जुइ? बांलाइ मखु ला। अय्‌जुया चाहिँ नि बाखं कनेत नं भन्ते ला सुनां बाखं कनी खः, उइ मनय् चाहिँ धर्मया बारे ज्ञान दयेमाः, व थें तुं छु कनाच्वनु खः उकिया बारे चाहिँ नि ज्ञान दयाः थःगु चित्तयात नं ला एकाग्र यानाः हे बाखं कनेमाः ला। थःगु चित्तयात एकाग्र मयासें बाखं कन धाःसा अन चाहिँ नि बाखं जुइ मखु ला। अय्‌जुया थुगु प्रकारं बाखं कनीगु अवस्थाय् नं गुलिं गुलिं भन्तेपिं बाखं ककं हे अरहन्त ज्ञान लाभ याना काःपिं नं दु ला। अय् क्षमता चाहिँ नि पुण्य संस्कार गाःपिं ला बाखं कनाच्वनीगु अवस्थाय् हे चाहिँ नि मार्गफलय् लाभ प्राप्त याना काःपिं नं भन्तेपिं नं दुगु जुयाच्वन। अय्‌जुया थथे बाखं कनीगु धइगु नं तःधंगु हे पुण्य जुयाच्वन। व थें तुं दिट्ठिजुकम्म ला, झिगूगु पुण्य क्रिया छु खः? झीके चाहिँ नि सम्यक दृष्टि दय्‌का यंकीगु ला। व थें तुं झीसं पुण्य पापया बारे झीसं चाहिँ नि पुण्य पापया बारे झीसं विश्वास यायेगु ला। गुलिं गुलिं मनूत स्वयावन धाःसा पुण्य धइगु हे मरु, पाप धइगु हे मरु धकाः उगु प्रकारं धारणा दुपिं दु कि मरु? सत्त्व हिंसा यानाः नं, व थें तुं बलि चढे यानाः छुं नं चाहिँ नि पाप जुइ मखु ला, उकिं चाहिँ देवतापिं खुसी जुइ धकाः अय् भाव दुपिं, धारणा दुपिं दु कि मरु? दु ला। उगु प्रकारं चाहिँ नि मिथ्या दृष्टि दुपिं ला, धर्म धइगु मरु, अधर्म, पुण्य धइगु मरु, पाप धइगु मरु, व थें तुं मांबौपिन्त सेवा यात धाःसा उकिं पुण्य मरु धकाः अय् मिथ्या दृष्टि भाव मुक्त जुयाः ला, सम्यक दृष्टि व थें तुं चाहिँ नि दय्‌का यंके धइगु व नं झन पुण्य दयावइगु ला। सम्यक दृष्टि दःसिन झीसं पुण्य याइ ला। मभिंगु चाहिँ नि मिथ्या दृष्टि, गलत धारणा, गलत विचार, अय् दत धाःसा झीसं पुण्य याइ ला? याइ मखु ला। कर्म व कर्मफलया बारे झीसं विश्वास याइ मखुसा झीसं पुण्य याइ मखु। अय्‌जुया थथे कर्म व कर्मफलया बारे विश्वास दय्‌का यंकेगु, गु प्रकारं थथे सम्यक दृष्टि दय्‌का यंके धइगु थ्व नं 10 पुण्य क्रिया मध्ये चाहिँ नि अन्तिमगु पुण्य क्रिया खः। अय्‌जुयाः थुगु प्रकारं थ्व 10 पुण्य क्रियालय् झीसं छुं न छुं पुण्य झीसं बांलाक याना यंकल धाःसा व पुण्यया प्रभावं झीपिं गन जन्म काः वने फइ? देवलोकय् चाहिँ नि जन्म काः वने फइगु जुयाच्वन। आः द्वारपाल देवता चाहिँ नि मनुष्य लोकय् च्वनाच्वंगु अवस्थाय् थुगु प्रकारं विभिन्न प्रकारं चाहिँ नि पुण्य धर्म याःगु कारणं चाहिँ नि मृत्यु जुइकाः चाहिँ नि देवलोकय् चाहिँ नि जन्म काः वंगु जुयाच्वन। अय्‌जुयाः थःम्हं याःगु पुण्य धइगु झीत लुमना नं वयाच्वनी ला गुलिं गुलिं अवस्थाय्। गुलिं गुलिं अवस्थाय् मरणासन्न अवस्थाय् चाहिँ नि थःम्हं याःगु व भिंगु पुण्य लुमना वल धाःसा झीपिं खःथाय् जन्म काः वनी। अथे झीसं भिंगु छुं नं लुमना मवल धाःसा हानं गन जन्म काः वनी ले? मखुथाय् जन्म काः वनी ला, दुर्गति लोकय् जन्म काः वनी ला। भगवान बुद्धया पालय् छम्ह धनञ्जन धइम्ह छम्ह ब्राह्मण छम्ह दु जुयाच्वन। व ब्राह्मण चाहिँ नि जीवनकालय् छुं नं पुण्य याना मदु ला। र मरणासन्न अवस्थाय् चाहिँ नि उत चाहिँ छु खनी धइगु बखतय् वं चाहिँ नि मि खनी वं ला। सीत्यनीगु अवस्थाय् मि पू थें जुयावइगु, व थें तुं मि चाहिँ नि खनीगु जुयाच्वन ला। अले मि खनीगु अवस्थाय्, मि पू थें जुयागु अवस्थाय् झीपिं ग्याइ कि मग्याइ? ग्याइ ला। तःजा जुयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ नि अय् दृश्य खनीगु अवस्थाय् चाहिँ नि तसकं ग्यानाः चाहिँ नि व धनञ्जन ब्राह्मणं चाहिँ नि थः पासायात चाहिँ नि धाइ कि, आः जि चाहिँ नि छुं समय लिपा चाहिँ जि सिनावनी नं, मृत्यु जुयावनी, जुयाः चाहिँ नि सी न्ह्यः ला, जि सारिपुत्र भन्ते छकः नापलानाः चाहिँ नि उपदेश छकः न्यने दस ज्यू धकाः चाहिँ नि थः पासायात चाहिँ नि धाइगु जुयाच्वन। धाइगु अवस्थाय् चाहिँ नि सारिपुत्र भन्तेत व धनञ्जन ब्राह्मणथाय् चाहिँ नि ब्वना हइगु जुयाच्वन। र ब्वना हइगु अवस्थाय् चाहिँ नि सारिपुत्र भन्तें स्यू कि थ्व मृत्यु जुइ धुंकाः चाहिँ नि मखुथाय् लाः वनी ला। उकी चाहिँ नि मरणासन्न अवस्थाय् उयु चित्त मभिन धाःसा चाहिँ नि मखुथाय् लाः वनी धकाः सीकाः थुइकाः चाहिँ नि सारिपुत्र भन्तें नं तसकं करुणा चित्त तयाः चाहिँ नि उत लुमंकीगु जुयाच्वन ला। छं न्हापा न्हापा छन्हु चाहिँ नि जितः दान बियातःगु छं लुमंल धकाः चाहिँ न्यनीगु जुयाच्वन ला। न्हापा न्हापा छकः चाहिँ नि वं धनञ्जन ब्राह्मणं चाहिँ नि सारिपुत्र भन्तेयात चाहिँ नि भिक्षाटन वःगु अवस्थाय् छुं न छुं वं दान बियातःगु दु ला। यक्व वर्ष न्ह्यः चाहिँ नि, यक्व वर्ष न्ह्यः झीत छु जुयाः नि ल्वःमनाच्वनी ला। तर सारिपुत्र भन्तें नं चाहिँ नि व ब्राह्मणं चाहिँ नि जितः छगू अवस्थाय् चाहिँ नि जितः चाहिँ नि थथे दान बियातःगु दु। इजा व गुणयात म्हसीकाः ला सारिपुत्र भन्ते धइम्ह तसकं हे गुण म्हस्यूम्ह भन्ते खः सारिपुत्र। थःत छुं न छुं ग्वाहालि यानातःसा ग्वाहालियात उपकार याये चाहिँ नि मं दुम्ह भन्ते खः सारिपुत्र भन्ते। इजा चाहिँ नि उगु अवस्थाय् सारिपुत्र भन्तें नं लुमंकी कि छं चाहिँ नि जितः छगू अवस्थाय् छं दान बियातःगु दु, व दानयात छं लुमंकि धकाः धाइगु जुयाच्वन। थथे लुमंकीगु अवस्थाय् उत चाहिँ व मि खनाच्वंगु आः छु जुयावन, व मि चाहिँ नि मखनावन ला। व थें तुं शरीरय् मि पू थें जुयाच्वंगु चाहिँ नि दानया बारे लुमंकीगु अवस्थाय् चाहिँ नि छु जुल, उयु मन चाहिँ नि आनन्द जुल ला, प्रसन्न जुल। व थें तुं सारिपुत्र भन्तें नं धया बिज्यात कि छं चाहिँ नि प्यंगू दिशाय् सकल सत्त्व प्राणीपिन्त नं छं चाहिँ नि मैत्री कामना या ला, मैत्री ध्यान या धकाः चाहिँ नि उगु प्रकारं उपदेश ब्यूगु जुयाच्वन ला। उगु अवस्थाय् चाहिँ नि थथे पश्चाताप जुयाच्वंम्ह, दुःख जुयाच्वंम्ह ब्राह्मण चाहिँ नि थःम्हं याःगु पुण्य लुमना वल। अले मन प्रसन्न जुल। व थें तुं सकल सत्त्व प्राणीपिन्त वं चाहिँ नि मैत्री कामना याःगु जुयाच्वन ला। मैत्री चित्त ब्वलंकूगु जुयाच्वन। अले मैत्री चित्तं व मृत्यु जुयाः चाहिँ नि गन जन्म काः वन? ब्रह्मलोकय् जन्म काः वन ला। अय्‌जुया अनुसारं झीसं अवसान अवस्थाय् झीसं चाहिँ नि थःगु चित्तयात झीसं चाहिँ नि बांलाःगु थासय् तये फत धाःसा, व थें तुं पुण्य धर्म झीसं यानातःगु पुण्य धर्म झीसं लुमना वल धाःसा, व पुण्य प्रभावं चाहिँ झीपिं बांलाःथाय् जन्म काः वनेत चाहिँ नि हेतु उपकार जुइगु जुयाच्वन। अय्‌जुया थुगु प्रकारं झीसं चाहिँ नि उपदेश न्यनाः झीसं चाहिँ नि व उपदेशयात झीसं चाहिँ नि थुइकाः, सीकाः, बुझे यानाः, व थें तुं झीसं 10 पुण्य क्रिया मध्ये झीसं विभिन्न प्रकारया व 10 पुण्य क्रिया झीसं चाहिँ नि सम्पन्न यानाः, झीसं चाहिँ बांलाक सम्पन्न यात धाःसा व हे पुण्य प्रभावं चाहिँ झीपिं बांलाःथाय् जन्म कायेत चाहिँ नि हेतु उपकार जुइगु जुयाच्वन। अय्‌जुया यक्व ताःहाकःक उपदेश कने मखु। अय्‌जुया थुगु अवस्थाय् छलपोलपिं सकलें थौं विहारय् बिज्यानाः विभिन्न प्रकारं झीसं चाहिँ नि पुण्य सम्पन्न याना ला। झीसं थौं ग्वःगु पुण्य कर्म याना, दानमय पुण्य कर्म याना, व थें तुं शीलमय पुण्य कर्म ला, व थें तुं भावना ला, ध्यान दयाः झीसं उपदेश न्यनेगु, परित्राण पाठ न्यनेगु धइगु व छु खः? व नं छगू प्रकारया पुण्य कार्य खः। उथें तुं झीसं चाहिँ नि हनेबहःपिन्त चाहिँ नि झीसं हनेबना यायेगु ला, झीसं चाहिँ नि मान सम्मान यायेगु, व नं झीसं थौं यानाच्वनागु जुयाच्वन। उथें तुं सेवा यायेगु ला, छलपोलपिन्सं विभिन्न प्रकारं भन्तेपिन्त, गुरुमांपिन्त, उथें तुं सेवा याइगु अवस्थाय् नं झीत पुण्य लाभ जुइ। उथें तुं झीसं पुण्य यानाः झीसं पुण्य दान नं बियु ला, पुण्यानुमोदन याइगु अवस्थाय् नं व नं झीसं थौं यानाच्वनागु जुयाच्वन। उथें तुं झीसं मेपिन्सं याःगु पुण्ययात झीसं लुमंकाः झीसं मनयात खुसि यायेगु, व नं झीसं थुगु अवस्थाय् नं यानायंके फुगु जुयाच्वन। उथें तुं झीसं आः उपदेश नं यानाच्वन ला। थ्व नं पुण्य लाभ जुइ। उथें तुं आः झीसं थ्व यानागु उपदेश झीसं मेपिन्त कनेगु ला, कने फुसा झीत झन उकिया पुण्य चाहिँ नि लाभ जुइगु जुयाच्वन। अय्‌जुयाः झीसं धर्म दान नं झीसं चाहिँ नि याये फुगु जुयाच्वन। उथें तुं झीके सम्यक दृष्टि झीसं चाहिँ नि ब्वलंकाच्वनागु ला। सम्यक दृष्टि मन्त धाःसा झीपिं चाहिँ थ्व धर्म कर्मय् चाहिँ नि झीपिं लाः वनी मखु, धर्म कर्म याये फइ मखु। अय्‌जुयाः छगू प्रकारं झीपिं सम्यक दृष्टिं नं झीपिं मार्गय् नं झीपिं वनाच्वनागु खः। अय्‌जुयाः थुगु प्रकारं झीसं यक्व यक्व हे झीसं चाहिँ नि पुण्य कार्य सम्पन्न यानाच्वनागु जुयाच्वन। अय्‌जुयाः थ्व हे पुण्य प्रभावं झी सकसितं नं भिं जुइमा, कल्याण जुइमा, मंगल जुइमा, उथें तुं विघ्न बाधा, दुःख कष्ट, भय अन्तराय, रोग व्याधि मदयेमा, उथें तुं थुगु प्रकारं धर्म कर्म यानाः पुण्य यानाः छन्हु दिनय् थ्व संसार दुःखं तरे जुयाः निर्वाण ज्ञान लाभ याना कायेत थ्व पुण्य हेतु जुइमा, उपकार जुइमा धइगु कामना यासें जिगु धर्मोपदेश थन हे क्वचाय्‌का छ्वये। सकसितं नं मंगल कामना यानाच्वना। सम्पयोगो दुक्खो। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भूपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्‌जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति मय्‌जु हिरादेवी शाक्य, बौद्ध चुचुपाटी, येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहाः, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल, तःजाःफः, यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मय्‌जु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाःबाःया 10 पारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरि मय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानी मय्‌जु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार, दुपा त्वाः, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। सम्पयोगो दुक्खो। स्वयादिल श्रद्धेय भिक्षु स्वयंपाखें द्वारपाल विमान वथुया विषयलय् धर्मदेशना। वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। अथे थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः नं यक्व यक्व सुभाय् बिसें प्रतिक्रिया छ्वयाहयादी धकाः भलसा कयाच्वना। बुद्ध धर्म व संघया अनुभावं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरणं भवसंसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी शाक्य नं थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलं। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो।